తిమరి పమరి సాససా తిమరి పమరి సాససా వినా వెంకటేశం ననాథో ననాథః సదా వెంకటేశం స్మరామి స్మరామి. హరే వెంకటేశ ప్రసీద ప్రసీద. ప్రియం వెంకటేశ ప్రయచ్ఛ ప్రయచ్ఛ. గోవింద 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 కళ్యాణ వెంకటేశ్వర గోవింద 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 కళ్యాణ వెంకటేశ్వర గోవింద. ఓం ధారాసు సప్తమానసేషు సరస్వరిత్వ పరిపూరితేషు అపోమగుర్ణం ప్రతిపాదయిష్యే గృణోమి సత్తాగంధజనగంధ చర్మ ఇదమాపశ్యవాశ్వతమాత్యాం దాశాం దతమా శుభా శుభతమా పూతా పూతతమా పుణ్యా పుణ్యతమా మేధ్య మేధ్యతమామృత అమృతరసాః పూతా బ్రహ్మ పవిత్రేణ భూతా సూర్యస్య రశ్మిభిః కరకే పాంచభౌతికమావాహయామి జలే సర్వతీర్థజలమావాహయామి ఏతే శతమరణయే సహస్రం యజ్ఞయా పాజావితదా పురుత్రా तेभ्यो इंद्रस्य विदोतमिर्विश्वे देवा अमंजं दमरदस्वस्यास्मिन् कुम्भे वर्णमावाहयामि प्रजेतसमावाहयामि रक्तामरधरमावाहयामि गादप्रतिमावाहयामि आधारे पृथिवीमावाहयामि धाराजां वायुमावाहयामि कूर्चे दर्पतिमावाहयामि पार्श्वयोः अग्निमावाहयामि वायुमावाहयामि कुक्षौ आकाशमावाहयामि आवाहित देवताभ्यो नमः इदमासनं वरुणाय नमः आसनपाद्यर्घ्याचमनीयस्नान वस्त्रोत्तरीयार्धम् अक्षतां समर्पयामि पुष्पान् समर्पयामि वरुणाय नमः गन्धां अक्षतां समर्पयामि सर्वोपचारान् आसनपाद्यर्घ्याचमनीयस्नान वस्त्रोत्तरीक्षतां भागाः कदलीफलां पालयं ताम्बूलो सर्वोपचारान् समर्पयामि आदो निर्विघ्नेन प्रथमावाप्त्यर्थो विश्वक्सेनाराधनं करिष्ये विश्वक्सेनं दगनविभस प्रौढहेन्यादिनादं मुद्राचक्रे करतलयुगे शङ्खदण्डौ दधानं मेघश्यामं दमनिमकुटं वेदवस्त्रं शुभाङ्गं ध्यायेद्देवं विजितधनजं श्रोत्रवत्या समेतो ओमाग्नेयोऽस्माज्जजामहे त्वा विश्वे सदा त्वं महितो न शम्भो वैराजं तेषु तन्निधत्तां प्रेक्षामदेशोपदानामनादिः कामे हस्तां दृशां ददातु पद्माकारमण्डले ओं भो विश्वक्सेनमावाहयामि शान्तमावाहयामि हरमावाहयामि अमितमावाहयामि नित्यानपायनमावाहयामि तद्दक्षिणे सूत्रपति वामे जयामावाहयामि सूत्रपति जातयति विश्वक्सेनाय नमः इदमासनो विश्वक्सेनाय नमासनपादार्घ्याचमनीयस्नानवस्त्रोत्तरीयार्धमक्षतां समर्पयामि यथा भागाः कदलीवरान् पानयं ताम्बूलो सर्वोपचारां समर्पयामि विश्वक्सेनस्मृतो राजा भगवान् सर्वकर्मणः तस्मान्नान्यमभाषित कर्मणां विघ्नशां तये आरंभे कर्मणां विष्णुविघ्नानां व्रतमाप्य च कुर्यात् सपरिवारस्मिन् विश्वक्सेनस्य पूजनं भवद्भृणक्नाथः सुपुण्यं पुण्याहं वाचयिष्ये प्राच्यतां सुपुण्याहं करोमि कृत्वा स्वस्तितप्रोक्षितमस्तु प्रजापतिप्रीतां प्रीतां भगवां प्रजापतिः शाम्यं दुघोरा न शाम्यं तपापा न शाम्यं त्वा धीतयः शुभा निवर्धन्तां
వర్ధంతాం శుభాని శుభాని వర్ధంతాం వర్ధంతాం శుభాని శుభాని వర్ధంతాం వర్ధంతాం శుభాని ఓం మతో దేవా ఇదం విష్ణుస్త్రీణి పదా విష్ణో కర్మాణి తద్విష్ణో పరమం పదకం తద్విప్రాసః శ్రియే జాతః భద్రంగరణే విశృణయామ దేవాః యతమిన్న శరదో అంతి దేవాయత్రాణశ్చక్ర జనసంతనూనాం పుత్రాశో జత్రాపతరో భవంతి మానో మధ్యారేర్హృదామిర్గందోః అతిథిజ్యోరతిథిరంతరిక్షమతిథిర్మాతాపితా సపుత్రః విశ్వే దేవా అతిథిపంచజనామతిథిర్జాతమతిథిర్జనిత్వో యత్పుణ్యన్నక్షత్రం తద్భట్కురవేదోవ్యహో యథా వై సూర్యవదేతి అథ నక్షత్రన్నైతి తావత్ తత్ర సూర్యో గచ్చేత్ యత్ర జఘన్యం పశ్యేత్ తావత్ కుర్వేదేత్కారీ స్యాత్ పుణ్యాః ఏవ కురుతే ఓం భోజ్యపూర్వోక్తేవం గణవిశేషవిశిష్టాయామక్ష్యాం సుపదిదో అసదేవ దేవస్వామినః ప్రీత్యర్థం వైవాహిక మహోత్సవం కర్మ కరిష్యమానः స్థండిలపరివరిస్తరణ సర్వోపకరణ సుత్యర్థం శుద్ధి పుణ్యాహవాచన కర్మణి పుణ్యాహం భవంతో బ్రవంతో పుణ్యాహం కర్మణోస్తు అద్యకర్మ పుణ్యాహం సృష్టిం భవంతో బ్రవంతో కర్మణే స్వస్తి పుణ్యాహం వృద్ధిం భవంతో బ్రవంతో కర్మరుధ్యతాం వృద్ధిः సమృద్ధిः పుణ్యాహం సమృద్ధిः ఆవోహిష్టామజోపవస్థానవోర్జే తథాదన మహేరనాయ చక్షసే హిరణ్యవర్ణాః పవమానస్య వర్జనः येन देवाः पवित्रेण तच्छंयोरावृणीमहे प्राच्यां दिशि दक्षिणस्यां दिशि प्रतीच्यामुदीच्यां मूर्ध्वाजाम् अधोधराधरैर्नागेभ्यो मार्जयन्ताम् घृतमस्यान्नं घृतप्रशत्वादरितो भवन्ति घृतं पिबं द्विजाैक्यदेवान् आयुर्दादिग्निं प्रज्वाल्य उपावरोहचिग्निर्धाय उपावरोहजातवेद पुनस्त्वं देवेभ्यो हव्यं महनप्रजानन्नाजि प्रजागं रयिमस्मासु देहयत्रोदीदिहिनोदरोणे अग्निग्रहणपात्रे सिदराकिदा निधाय इन्दने अग्निमावाहयामग्नायजिन्दनैः पुरप्रज्वाल्याग्नाजाहि वीतजे गृणानो हव्यदाते निहोता तस्य वरिषि अयं तेजो निरृत्तजोयितो जातो अरोचदातञ्जानन्नग्नारोहाधानो वर्धयार्यमयि गुरुनामिग्रेग्निगं राजपोजाय सुप्रजास्त्वाद सुवीर्याजामयि प्रजामयि वर्चो दधाम्यरिष्टाभ्यामतनवासुवीराः यो नो अग्निपतिरो हृत्स्वन्तरपच्चो मत्यागं मावेतमापं परिगुर्णीमहे वजम्मासोऽप्मागमभायपरागां कर्मणेवां देवरो वृक्षालयिति तमापश्यवाहदितेन मन्यत्वानमदेन्द्रत्वेन्द्रदेवशोधप्रसवा तत्सवितुः ब्रह्मजज्ञानं ब्रह्माणमावाहयामि सोमो धेनुगुं सोममावाहयामि ब्रह्मसोमादृत्युजो आसनपाज्जर्ग्याचमनीयस्नान वस्त्रोत्तरीयार्धम् अक्षतां समर्पयामि सोमो धेनुगुं सोम मावाहयामि ब्रह्मसोमादृत्युजो आसनपाद्य अर्घ्य आचमनीयस्नान वस्त्रोत्तरीयार्धम् अक्षतां समर्पयामि सोमाय नमः सर्वोपचारां ब्रह्मसोमादासनात् सर्वोपचारां समर्पयां कदलीफलाम्बानीयं ताम्बूलं सर्वोपचारां समर्पयामि ओं भूपते भौरपते महतो भूतस्य पते ब्रह्माणं त्वावृणीमहे ओं भूपते भौरपते महतो भूतस्य पते सोमकं राजानं त्वावृणीमहे ब्रह्मन् प्रोक्षिष्यामि ओं प्रोक्षा सोम प्रोक्षिष्यामि ओं प्रोक्षा पात्रप्रणिध्यासपात्रादादावपादाय पवित्रेष्टदेव्यां बर्हिसहस्राविद्यासान्तरसदसीति प्रोक्षा पवित्रेष्टो वैष्णव्येष्टो यज्ञेष्टो वायुभूतेष्ठोर्विष्णोर्मनसा भूतेष्ठो यज्ञस्य पावनेस्तः परशुरच पवित्रेष्टो वैष्णव्यो देवसवितप्रसवपराप्तचित्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रप्पिरापो देवीरग्रे भवोग्रे गवोग्रेमं यज्ञन्नयिताग्रे यज्ञमजं धत्तामिष्मानिन्द्रो वृणीतवत्रतूर्ये योजमिन्द्रपवणीभ्वं वृत्रतूर्ये प्रोक्षिताष्टा कृष्णो शाखरेष्टो अग्नये त्वाप्वा वेदरतिपरिजये त्वाप्वा
सर्वादिदृग्भ्यस्त्वा दिवेत्वा अंतरिक्षायत्वा पृथिव्येत्वा पोषायत्वा सुधा पितामहेभ्यः अभूवत् प्रत्यावोर्भवरसज्ज ऊर्जा पृथिवीङ्गच्चदोभाभ्यां देवसविता प्रहरेम वेते पूषाते ग्रन्थिं विक्षदादित्यव्यञ्जनमसि ऊर्णामृतसंत्वास्त्रामवच्चमवेद्यदस्तापरिहितः स्थापयित्वा श्वासस्थं देवेभ्यः श्वासने देकन्निधाय प्राच्यां विष्णोस्तूपोऽसि दक्षिणतः विष्णोस्तूपोऽसि उत्तरतपदीचर्विञ्जनमसि विष्णोस्तूपोऽसि पश्चिमतः देवेभ्यो विष्णोस्तूपोऽसि चतुर्षपरिस्तरणेषु विष्णुमामहाव्यापिनारायणमावाहयामि गन्धर्वोऽसि विश्वावसर्विश्वस्मादेशदयजमानतप्रतिरीडीर्तः इन्द्रस्ववाहन दक्षिणोजमानतप्रतिमित्रावरणो दोत्तरसपरिसप्ता ध्रुवेण धर्मणाम् यजमानस्य परिधिरिडजीलितः गन्धर्वमावाहयामि इन्द्रमावामित्रावरणमावाहयामि सूर्यस्त्वापरस्तावरिष्टाद्देवारक्षतस्तान्नागारक्षतकश्चाच्चतभिषत्याः वीदिहोत्रं त्वागवेत्रबन्धकं समजेमक्षज्ञे बृहन्तमुद्रे समदश्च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 
वाणस्पत्योषिदेवेभिर्वाचि वो गृह्णाति स वो गृह्णाति कस्मै वो गृह्णामि तस्मै वो गृह्णामि कोशाजमहानया पृथिव्यापो गृहीष्यामि वसूनां पवित्रमसि शतधारं वसूनां पवित्रमसि सहस्रधारं देवोपश्रवितो पुनातु अच्छिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः वसूनां पवित्रमसि शतधारं वसूनां पवित्रमसि सहस्रधारं देवोपश्रवितो पुनातु देवोपश्रवितो पुनातु अच्छिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः अच्छिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः वेदेन सोदयित्वा अच्छिद्र ब्रह्माण्डमावा सोममा ब्रह्मन्नम प्रणेश्यामजमानवाचं यच्चावों प्रणया सोमा प्रणेश्यामजमानवाचं यच्चा ओं प्रणया को वप्रणयतु स वप्रणयित्वापो देवी प्रणयानि यज्ञकं सदं साधयन्तनः इदं मदं तेर्घृतपृष्ठावदाहत्रपोषकं यजमानेन्नञ्चतीः को वो युनक्तशवो संविषं तान् देवीर्विह पात्रान् देवयुज्जाये तत्सविदुः भूः सर्वङ्गनाथ्वा भो सर्वङ्गनाम भव सर्वङ्गनाम सर्वङ्गनाम राजपोषायत्वा श्रवङ्गुर्नाम विष्णो रहस्योज पुष्णोस्ताभ्यां बृहस्पतिरुत्तानग् श्रवङ्गुर्नामे वरिष्ठे हव्यगन्धक्षस्वा वरिष्ठसमित्यो इन्द्रमावाहयामि अग्निमावाहयामि अहीनोरसरों रक्षाल्याहीनोरमपामस्प्रतीकमतस्नेन भानुनादित्यसा प्रदजजा पश्चिमास्व पश्चिमाधां सोमं महिष्याम्यरण्ये सिद्धे हित्रयाजमां साक्षी मे भवान् भव निर्दग्धगन्धक्षो निर्दग्धा अरादेह निर्दग्धस्योऽचयोऽस्मां वेष्टयं च वयं नृपा निष्टप्तगन्धक्षो निष्टप्तारा निष्टप्तस्योऽचयोऽस्मां वेष्टयं च वयं नृस्मः अदितिरस्य छिद्रवत्रा भूतकृतत्तापोटेन अभीप्तरे सकरास्ता महीनां वजोषोषधीनागण्डहस्तस्थिते क्षीयमानस्य निर्वमामि देवयुज्जाये वसूनां पवित्रमसि शतधारं वसूनां पवित्रमसि सहस्रधारं देवोपश्रवितो पुनातु अच्छिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः अच्छिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः इदमिष्टवेदेन शोधयित्वा इदमिष्टविचक्रमे त्रयथान्नदेवतमोणवश्च भागं द्रे उद्भवसमरिः दग्ध्वा उद्भवस्तोदहं प्रजया आप्रापाशभिर्भूयासकमरश्चेमावगादज्जन्तुर्गोलकत्रिशलोके अमृतनक्षान्तरितारातपदार्थं कर्मावदम् आपचवावृतं पापङ्गं मजोन पापङ्गं मचकीर्षित पृच्छगैर्मच्च तत्सविदुः शरोपक्षाया तत्सवितरुः तत्सवितरुवरे निम्बर्को दण्डियोजोन प्रचोदयातु अग्नेन तप्त्वा तत्सविदुः दर्भोल्केन भक्त्वावतारयति आज्येनाभिघार्य तत्सविदुः आज्यपात्रे पवित्रेण तुरुपूया कर्मोषि राजत्पोषपनिरिहोज्यं दृगमाय प्रजां पयोगं दृगमाप्यायं तामापोषदयोमृतां पृषदेतवङ्गतो न वृष्टमेरयप्पाः वीदिहोत्रन्त्वागवे देवश्चत्वा घृतं विहरामि चरं विहरामि दक्षिणप्रणितो ब्राह्मेण तीर्थेना प्रजावदन्तमग्नो सो ममावामि उत्तरमदग्निसग्निशो मानावाहयां प्रजा ब्रह्मानमावामि धर्मावसुमृतमावृद्र अनावाहयामि अपोवत्पृष्ट्या श्रीमहाविष्णुमावां बृहस्पतिमन्त्रादस्सु नामावां पोषणमावाकक्षवकिदेशो ममावामि आहुरग्निस्वां देवान् सर्वदेवानावाहयामि आवादासना जुष्टोपचारां समर्पयामि प्रजापतीन्द्राग्निसोमाग्निसग्निसोमाभ्यां प्रजापते ब्रह्मणे वसुभ्यो रुद्रेभ्यो जुष्टरूपामि अपोवत्पृष्ट्या श्रीमहाविष्णुप्रमित्रावरणादिशुभ्यां पूष्णे कक्षागिदोमाय आहवनिग्निदेवेभ्यो देवेभ्यो जुष्टनवपां सर्वदेवेभ्यो जुष्टनवपां नृपिः त्रयाञ्जरो नृपिः श्यामग्नेर्ज्योतिरसि समिति शिश्वाहा अमृतमशिवारणमसि अन्तर्गन्नक्षान्तरिता आराधेः प्रत्यक्षाराधिपतिपापराप्तचित्रेण मुद्रेण सो सूर्यस्य रपिभिः वाक्पतिपापराप्तचित्रेण मुद्रेण देवस्वादिपितापराप्तचित्रेण मुद्रेण सो
सूर्यस्य रपिभिः तच्छविदुः ग्राभ्य घृतगस्परहितभ्यक्षत आज्यचरुभिः इमामग्नेष्टगादेरस्यन्त्वेगाच सदञ्च जायजञ्जनीतेञ्च प्रीतं चार्भुजञ्जन्यर्भुतमुद्रचमज्जञ्जान्तचमरादश्चिमामे ग्नेष्टगाधैर्वचन्दो सर्वदेवानावाहयामे दितेन्द्र सर्वदेवसहितपुरुषा स्वामिनः प्रीत्यर्थो आघार कर्मणि ब्रह्मन् सोमन्तुमादाचकोर्बन् आधप्वासमेध्यानमहामन्त्रस्य अगस्त्यवर्णसादम्बजत्वादाङ्गताब्जप्रेङ्गवेवनिस्मङ्गस्ताभ्यानमहातेतिनं कार्यदर्ष्टापहृदयाय नमः सरसिकाकपजानेत्रवैष्णस्त्रापरपुदिग्बन्धः ध्यानं चत्वारसङ्घात्रयोश्चपादाद्वै हिरिः सप्तहस्तासोऽस्यात्रिधावद्दोर्षभोरोरवितमहो देवत्यागमावे सप्तहस्त चतुसर्ग सप्तजग्मोदशीर्षकः त्रिपापसन्नवदरशखा सेनत्वजत्मृतः स्वाहाञ्चक्रे पार्वे देवी मामे स्वधां तथा बिभ्रद्दक्षिणहस्तेषु शक्तिमन्नं त्वचत्रवन्त्वामनं जलं मामे घुरतपात्रं तथारयन्मेषारूढं जराबद्धं घोरवर्णं महोदयं धूम्रध्वजं लोहिताक्ष सप्तार्थ सर्वकामदम् आत्माभिमुखमासीनं यवं ध्यायेद्दाचनं यज्ञरोपधरं विष्णुमग्निमण्डलमध्यकं शङ्खचक्रधरं देवं तद्दजां मोनदप्रमं सर्वविघ्नमयं देवं वेदाङ्गोपाङ्गजोपितं लक्ष्म्याचकसखासीनं ध्यायेद्यज्ञपचमरं ध्यात्वाग्नमनरन्दस्य ध्यायेन्मध्ये प्रभां शुभां प्रभामध्ये स्थितञ्जाये दासीनं वाचनार्दनमतं देजामगोचेजां धृतकाञ्जनशोभिलक्ष्मी महापरां देवी स्वाहां ध्याये श्रीमन्त्रवदनवदोर्वदरस्याव रक्तकोश एवाश्रीसुखभोगासनासीना सदामेवं विभावये एषे देवपुरुषो न सर्वा पूर्वो जातस्तवगर्भे अन्तः सवितायमानतदिनक्षमानप्रत्यन्मुखाः तिष्ठति विश्रुतो मखाग्ने प्रान्मुखो भवा सुप्रसन्नो भवा सुमुखो भवा स्थिरासृग्निमरं कृत्या इंद्राय नमः अग्नये नमः जमाय नमः नृतेर्वरणाय नमः वायवेन कुबेराय नमः ईशानाय ब्रह्मणे रोमाय नमः अग्नये नमः जातवेदहो चन्द्रजरावरणं पङ्क्तिराशर्पणेश्वरज्ञपुरुषाय नमः परिधिं दृष्ट्वा वायुव्यादाग्नेयां नम्रजापदेप्पा नैऋत्यादीशानेन्द्राचक्षुषी विद्वाग्नेयप्पा सोमा इप्पाः विद्वावः जातवेदप्रस्ताग्ने विद्यकर्म क्रियमाण विधेन्दं विषप्यचागतागात्मामृजान्दनेमप्पा या जलस्तीनिमित्तसेमतरणि इति तान्वागसत्वधारजा जयसकण्डातने महगुप्पा सकण्डातन्ये देव्ये स्वाहा प्रसादन्ये देव्ये स्वसकर्मवाद्रो भूत्वा भूत्वा सोत्वा भूर्भो सोत्वाच्चेन त्वामिदते वक्ष्याग्ने हेप्पा सोमा इप्पग्नि होमा अभ्यागप्पा प्रजापते हेप्पा ब्रह्मणे हेप्पा इंद्राजप्पा वसुभ्यप्पा विप्परुद्रे विप्पापो वस्पृश्या श्रीमहामित्रवेप्पा बृहस्पते हेप्पा मित्रा हेप्पा वर्णा हेप्पा आदित्येभ्यः स्वाहा स्वीभ्यः हेप्पा पूष्णे हेप्पा कक्षा हेप्पा कदे सोमा हेप्पा आहवन यज्ञाय विश्वेभ्यो देवेभ्यो सर्वदेवेभ्यः पितृव्याभिहार्याचरणं ज्योतिरात्रिगृहीत्वार्यादिर्ज्योति ओं भो तत्सवितुः ओं भो स्वाहा ओं भव स्वाहा ओं भव स्वाहा ओं भोर्भवत्व स्वाहा अदितेर्ममग्गुस्ताः अनुमतेर्ममग्गुस्ताः सर्वदेवसविता प्रासावि स्वामिनः प्रीत्यर्थमाघा रामदेव परमन्द्रोपञ्जुनात्रिक् सर्वैकल्यप्रायश्चित्तार्थो सर्वैष्णो होमं मोचे अदितेर्मन्यप्पानुदे सर्वदेवसवितप्रसवावो मतो देवावं तनोदो विष्णुर्विचक्रमे पृथिव्या सप्तधाम विप्पायतं विष्णुर्विचक्रमे त्रयधानतमोढभच्चवाकं जरेप्पा त्रीणि विदावचकृष्णर्गोपादाभ्यः ततो धर्मान् धारयं वाह विष्णोः कर्मान् पश्यतयतो व्रतानि पश्यते इन्द्रस्य यज्ञसखाप्पाः तद्विष्णोः परमं पदकं ददा पश्यन्तु सूरयः दिवेव चक्षरातदग्स्वाहा तद्विप्राशोऽपमन्यवो जाग्रवागं सत्समिन्धते विष्णोर्जः पदग्स्वाहा ओं भूत्वा भूत्वा सोत्वा भूर्भूत्वा स्वाहा अदितेर्नमग्गुस्ताः अनुमतेर्नमग्गुस्ताः तनपतेर्नमग्गुस्ताः देवसविता प्रासावीः అందరూ కూడా నమస్కారం చేసుకోండి భక్త సంకల్పం జరుగుతుంది చెప్పండి చెప్పండి శ్రియః కాంతాయ కళ్యాణ నిధయే నిధయేర్థినాం శ్రీవేంకట నివాసాయ శ్రీనివాసాయ తే నమః అస్యాం శుభతిథో అస్య దేవదేవస్య భగవతో నారాయణస్య శ్రియఃపతేః పురుషోత్తమస్య శ్రీమతు అఖిలాండ కోటి బ్రహ్మాండ నాయకస్య శ్రీ భూనీల సమేతస్య శ్రీ కళ్యాణ వెంకటేశ్వర స్వామినః ప్రీత్యర్థం వైవాహిక మహోత్సవం కరిష్యమానః. అందరూ కూడా మీ యొక్క గోత్రనామాలు, మీ పేర్లు, మీ ధర్మపత్ని పేర్లు, పిల్లల పేర్లు మనసులో స్మరించుకోండి. కశ్యప ప్రజాపతే సంకల్పతనయాం రేవతీ నక్షత్రే బినరాశో జాతాం శ్రీ భూదేవీ నామ్నీం ఇమాం కన్యాం శ్రీనివాసం తుభ్యం దదామి. కన్యాంగనక సంపన్నా
అతనికి తగును నెలమూడు శోభనాలు నీకు నతనికి తగును కలకాలము నిత్య కళ్యాణమమ్మ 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 నెలమూడు శోభనాలు నీకు నతనికి తగును కలకాలము నిత్య కళ్యాణమమ్మ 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 రామనామమతనిది రామవు నీవైతేను చామన వర్ణమతడు చామవు నీవు రామనామమతనిది రామవు నీవైతేను చామన వర్ణమతడు చామవు నీవు వామనుడందురతని వామనయనవు నీవు ఆజ్యశేషమింద్రాజుహోమిత్వాహ అగ్నిస్తృప్తిదో వేదస్తృప్తిదో జ్యోస్తృప్తిదో నామపితా మహాప్రపితామహాతాక్షిజమృప్యం దాం అభూవత్ పృష్ట్యాదిదేర్మముగ్స్థానమదేవసేవిత ప్రాదామి ఆవాహితాస్థానమే భూయా मे क्लेशा प्राच्यां दिशि दक्षिणस्यामदीचामदीचामूर्धायां प्रजां पराशिषो यानस्यावरेतना समुद्रेवो नन्दयानसम्पादो अपितः भविष्टामजोपवः पुनर्देवेभ्यो हव्यं वः पुनर्देवेभ्यो हव्यं वः परिशिष्टाग्परेतो ब्रह्मजोपावधीर्देहं जोपावधीर्स्वाहा भूतं निष्ठन्नै समाधि एकवरतमसमेधा अस्मन् पृथिव्या दिवो वा विष्णुवद्वा पश्चिमदक्षिणवत्तरपरिदिपुपर्या पश्चिमदो दक्षिणदो उत्तरदो प्राच्यामिषविगुणिते प्राच्यामिष्णो सधर्मसे सर्वान् परसमोक्षलभिद्यते सर्वान् परसमोक्ष्या ग्रन्थिं विसृज्यात्विप्रोक्त्याप्यायं तामापोहदयोमृता पुरुषात्तयस्तदिवङ्गततो न वृष्टिमेरयुक्वाः शुद्ध्यं तां देवसदनकं दुज्यन्तां शुभसदनं भूतिस्माते लभते नित्यकं सर्वयज्ञ घृतं भवेदग्निमार्तयोर्भूतिः आदित्यसोमो नमः त्रजायुषं जपदग्नेः कश्यपश्चत्रजाजुषो यद्देवानां त्रजायुषं तन्मे अस्तु त्रजाजुषो इच्छेसे వామనుడందురతని వామనయనవు నీవు ప్రేమ భూమికిద్దరికి పేరు బలమొకటే కళ్యాణమమ్మ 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 హరి పేరాతనికి హరిణే క్షణవు నీవు కరిగా చెదాను నీవు కరియానవు హరి పేరాతనికి హరిణే క్షణవు నీవు కరిగా చెదాను నీవు కరియానవు సరి జలధి సాయి జలధి కన్యవు నీవు సరి జలధి సాయి జలధి కన్యవు నీవు బెరసి మీ ఇద్దరికి పేరు బలమొకటే కళ్యాణ
అతడు జలజముఖివి నీవు అలమేలు మంగవు